आप मन बर लेके आए हौं एकदम अलग तरह के रेसिपी, अउ वो हे गर्मी स्पेशल होममेड जलजीरा पाउडर के रेसिपी। जरूर एकर नाम सुन के आप मन भी सोच म पड़ गे हो संगवारी हो कि जलजीरा पाउडर ला घर म भी बनाए जा सकत हे। त आज मैं हर आप मन ला एकदम पैकेट वाला जलजीरा पाउडर बना के बताहूँ, वो भी घर म रखे कुछ ही सामान ले। अउ मजे की बात ये हे संगवारी हो कि ये पाउडर ह मिनटों म बन के तैयार हो जाही। अउ एला एक बार बना के आप मन महीनों भर तक डिब्बा म भर के रख सकत हव। ये पाउडर ह बिल्कुल भी खराब नइ होए। अउ जब कोई पहुना आपके घर आत हे, त ओला आप मन अपन हाथ से बने ठंडा ठंडा जलजीरा पानी दे सकत हव। त आज के ये सीक्रेट रेसिपी ला आप मन बिल्कुल भी स्किप मत करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त जलजीरा पाउडर बनाए बर देख लेथन हमन ला का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ले हंव ये 2 बड़े चम्मच जीरा। जलजीरा पाउडर बनाथन त जीरा ला हमन ला थोड़े से ज्यादा ही रखना हे संगवारी हो। अउ ये 2 चम्मच जीरा के हिसाब से ये आधा चम्मच सौंफ ले हंव, एकर ले एमा काफी अच्छा स्वाद आथे। साथ में ये 8 से 10 काली मिर्च, अउ ये 7 से 8 लौंग ले हंव। एमन दोनों के मात्रा ला हमन ला कम ही रखना हे संगवारी हो, काबर कि एमन बहुत ज्यादा कड़क होथे। साथ म ये 1 छोटी चम्मच सोंठ के पाउडर, एहर सूखा अदरक के पाउडर हे संगवारी हो, एला मैं हर घर म पीसे हंव। साथ म ये 1 बड़ी चम्मच नमक, ये आधा चम्मच काला नमक, साथ म ये 1 बड़ी चम्मच भर के अमचूर पाउडर ले हंव। आप मन देखे होइहा संगवारी हो कि जो पैकेट वाला जलजीरा होथे, ओहर हल्का से खट्टा रहिथे, त खटास बर ओमा अमचूर पाउडर मिलाए जाथे। अउ ये एक चुटकी हींग ले हंव। हींग हर हमर डाइजेशन बर बहुत बढ़िया रथे, त आप मन एमा हींग जरूर डालहू संगवारी हो। त जलजीरा पाउडर बनाए बर हमन ला बस अत्ते ही मसाला चाहिए होही। त अब हमन चलथन मसाला ला सेके के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली हमन पैन ला हल्का से गरम कर लेबो। अउ अब गैस के आंच ला कम करके मसाला मन ला डाल लेबो। अभी हमन ला ये जो खड़ा मसाला हे, ओला खाली सेकना हे संगवारी हो, अउ जो पाउडर वाला मसाला हे, ओला हमन बाद म डालबो, ओला सेके के जरूरत नइ हे। त एला हमन ला डाले के बाद कम आंच म 1 मिनट बर हल्का से सेक लेना हे, जेकर ले एमा के कच्चापन हर चले जाए। त जब एमा हल्का से खुशबू आही, त आप मन ला समझ जाना हे संगवारी हो कि एहर हल्का से भुंजा चुके हे। त अब हमन गैस ला बंद करके एला बढ़िया से ठंडा होए देबो। ओकर बाद हमन आगे के प्रोसेस शुरू करबो। त ये देखो संगवारी हो, हमर खड़ा मसाला मन बढ़िया से ठंडा हो चुके हे। अब हमन एमन ला जार म डाल लेबो। त खड़ा मसाला ल जार म डाले के बाद अब हमन इही म पाउडर वाला मसाला मन ल भी डाल लेबो। त सब मसाला ल डाले के बाद अब जार के ढक्कन लगा के एला हल्का से दरदरा पीस के रेडी कर लेबो। जइसे पैकेट वाला जलजीरा पाउडर हल्का से दरदरा रहिथे ना, बिल्कुल अइसने ही हमन ला एला पीसना हे। त ये हमर मसाला पीस के रेडी हे। अउ आप मन देख सकत हो, एकदम मार्केट जइसे जलजीरा पाउडर बन के तैयार होए हे ना। त अब हमन एला कोई भी एयर टाइट डिब्बा म भर के रख देबो। त इहाँ मैं हर ये छोटे से कांच के डिब्बा ले हव, मैं हर सब पाउडर ला इही म भर देत हव। वइसे तो मार्केट म जलजीरा पाउडर कम दाम म बहुत ही आसानी से मिल जाथे संगवारी हो, लेकिन घर म जो अपन हाथ से पाउडर बना के जलजीरा पानी पिए म मजा हे, ओकर बात ही कुछ अउ हे। अउ इही छोटे-छोटे चीज से आप मन बहुत कुछ चीज सीख सकत हो, अउ अपन बहुत से पैसा के बचत कर सकत हो संगवारी हो। त आप मन ला ये गर्मी स्पेशल अउ का का रेसिपी के वीडियो देखना हे, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त ये हमर जलजीरा के पाउडर बन के तैयार हे संगवारी हो। एला आप मन एक बार बना के महीना भर तक स्टोर करके रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ होय। त आप मन एला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, बहुत पसंद आही आप मन ला एहर। त जलजीरा पाउडर तो बन के तैयार हे। अब मैं हर आप मन ला जलजीरा पानी बना के दिखात हौं। त इहाँ मैं हर ये जलजीरा पानी बनाए बर कांच के गिलास ले हौं। अब एमा हमन डाल देबो 1 चम्मच जलजीरा के पाउडर, साथ म ये आधा नींबू के रस, अउ अब एमा डाल देबो ये तीन चार पुदीना के पत्ती। वैसे एहर ऑप्शनल हे संगवारी हो, पर अगर आप मन करा होही त आप मन एमा पुदीना पत्ती जरूर डालहू, एकर ले एमा काफ़ी अच्छा फ्लेवर आथे। अउ अब लास्ट म हमन एमा डाल देबो ये ठंडा पानी। अगर आप मन पानी के जगह एमा सोडा पीना पसंद करत हो संगवारी हो, त आप मन एमा सोडा भी डाल सकत हो, ओमा भी अच्छा टेस्ट आथे। अउ अब एमा दू चार ठो बर्फ के टुकड़ा डाल देबो। ठंडा ठंडा जलजीरा पानी पिए के मजा ही कुछ अउ हे। त ये लो संगवारी हो, हमर होममेड जलजीरा पाउडर से ठंडा ठंडा जलजीरा पानी बन के तैयार हे। हवय न कत्ता आसान संगवारी हो मार्केट जैसे जलजीरा पाउडर बनाना, वो भी घर म रखे कुछ ही सामान से। त बनाओ फिर आप मन भी आज ही बहुत ही आसान विधि ले एकदम मार्केट जैसे जलजीरा पाउडर अउ ठंडा ठंडा जलजीरा पानी पी के गर्मी के मजा लेवव। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।